बरता यौरी का जाने कब चढ़ी मुरी पमौरी। हाय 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 चढ़ल बा बीस किस बरता यौरी का जाने कब चढ़ी मुरी पमौरी। मन भइल बा बेहाल जब से चढ़ल नया साल। हम बानी अकेले फिलहाल, हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। सही कटतावे हमरो दिन रतिया हो। अरे केकरा से बताई जाके दिलवा के बतिया हो। जाग के सही कटतावे हमरो दिन रतिया हो। केहू पूछे वाला न बा हमरा दिल के हाल चाल। हम बानी अकेले फिलहाल, हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। हमरो सेटिंग करा दहो लागत नहीं खे मनवारी पे फोन नंबर दिला दहो। अरे बीटू दीपक रवि कतही हमरो सेटिंग करा दहो लागत नहीं खे मनवारी पे फोन नंबर दिला दहो। सुन सुन शिव दयाल कौन कर कमाल। हम बानी अकेले फिलहाल, हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। हम बानी अकेले फिलहाल एगो माल चाही तत्काल। रवि रिकॉर्डिंग स्टूडियो अमनौर। चढ़ल बा बीस किस बरता यौरी का जाने कब चढ़ी मुरी पमौरी।